त संगवारी हो, नमस्कार अउ जय जोहार। हमर मन के ब्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे भाई। आप मन ला मैं आज दिखाना चाहत हूँ हमर घर के सबसे तेज फर्राट अउ साथे साथ भाई इतना ज़्यादा चुरपुर हे वो मिर्चा ह जैसे चाही। संगवारी हो, आप मन ला ये पाय के मैं आज दिखात हूँ, काबर कि ना हमर छत्तीसगढ़ में पहली बार ऐसे मिर्चा आप मन देखहू, काबर कि एमा इतना ज़्यादा चुरपुर हवय जैसे चाही। अउ ये मिर्चा भाई अइसने तइसने नहीं मिले, मुही भर ला मिले हे। त संगवारी हो, आप सब झन वीडियो में बने रहव और साथ ही साथ भाई नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू। आवा फिर दिखात हव आप सब झन ला हमर बारी म हवय वो मिर्चा ह। त मिर्चा ला भाई आप सब झन ला मैं दिखात हव, आवा देखथन। अउ ओह हरियर घलो रही और लाल घलो रही, दोनों आधा आधा रहिथे संगवारी हो। त चलो फिर आवा देखथन, आवा। ठीक है भाई। त संगवारी हो, अब आ गे हन हमन बारी म हमर, देख सकत हव अभी सुक्खा हवय, अउ एहा मिर्चा लगे हे। अउ तुमन ला दिखात हव भाई, हमर घर के एकदम तेज तर्रार, मतलब इतना ज़्यादा चुरपुर हे वो मिर्चा म जैसे चाही। ये देख सकत हव संगवारी हो, मिर्चा हमर घर के ही है। मैं मिर्चा आंव, तैं काय अत्ता? ये दे, ये इतना ज़्यादा चुरपुर हे भाई, जैसे चाही जाने। अउ हमर घर के ही है ना, तेज तर्रार मिर्चा ए। अउ साथे साथ भाई यहू चीज़ बताना चाहत हव, ये बिचारी है ना, घर के पूरा काम धाम, झाड़ू पोछा, हर चीज़ ला उठा ले हे अपन मुड़ म। ये दे, जाने। अउ यहू चीज़ बताना चाहत हव भाई तुमन ला कि हमर बारी म हमेशा एहा रहिथे, कहीं न कहीं हमेशा तुमन ला बारीच म देखे ल मिलही ये चीज़ ह। ये दे, जाने, यही हमर घर के मिर्चा ए, यही दे। बहुत तेज बोले ल सीख गे हस। चले पानी म ले नका बा, इज्जत से बता देत हूँ। त तोर काम ए, मोर काम ए? हाँ, त काखर काम ए? बोले बर कैसे होवत हस? सेखी मारत हस बड़ा। एखर जुबान ल जेन सुनही भाई, तेन ह ना तुरंत पट ले ना ढलंग जही उही मेरन, अतका बोलथे। तोर जबान ले अमृत बहत हवय, तर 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 नहीं लगय, धार फेंक देही। त हमर म धारे फेंकथे। त काबर नहीं निकले तोर बोली सुघर त? हाँ, हाँ, लड़खड़वा ले जबान ल। सेखी मारत हस, जा ना, बर्तन ल मांज, तो परे हवय। त तोर काम ल मैं काबर करहूँ यार, जब तैं मोर काम ल नहीं करस त? तैं कैसे तीखी मिर्ची करत हवस? तीखी मिर्ची ल तीखी मिर्ची नहीं कही। सेखी मारत हस बड़ा। यार देख सकत हव, बिचारी बहुत बहुत ज़्यादा काम धाम करथे, थके मांदे रहिथे, जाने। अउ साथे साथ अउ बताना चाहत हव एक ठी बात ला, एहा हमर घर के सियानिन ए संगवारी हो, ये दे दिही है, ये दे चेहरा ल देखत हव। ना, बहुत बोले सीखत हस। अउ सियानिन के संगे संग भाई तुमन नहीं जानत हो त तुमन ला बता देत हव, यही मोर असली बाई ए। ये दे। अउ दूसर ला है, इसे लगत हे मोला तो। दिन अउ रात असली, असली, असली बाई करत रहिथे। त का कहव? जान तो डरे हे पूरा सब झिन संसार के आदमी मन। तोला बताए का जरूरत हवय? असली बाई ए कहिके। त? अरे पारा मोहल्ला में कोनो अफवाह उफवाह फैलावे मत कहिके, वो बोले ल पड़थे बार बार। अरे दाई। जाने? त संगवारी हो, देख सकत हव भाई, अभी हमर घर में पानी उनी चलत हे, भांड़े बर्तन धोवई मंजई चलत हे। अउ अभी तो फिलहाल भाई घाम करत हे बहुत ज़्यादा, ये दे देख सकत हव। अउ इही ह भाई हमर घर के असली, मतलब कि जान तो डरिन गा। हाँ, त बतात हव ना, जात खानी हो गए त बता देत हव। इही हमर घर के भाई मिर्चा ए, ये दे देख सकत हव। बोलथे ना त आदमी मन न पट ले गिरे के नौबत हो जथे अउ काम धाम ला मुड़ ऊपर उठाए रहिथे। काम तो नहीं कर सके, काम तो नहीं कर सके, बस भांड़े बर्तन ला पटकी पटका भर करथे, जाने। ये दे देख सकत हव। अउ ये दे चलत हे हमर बबा मन के पानी। एहू ह ना रीलेच बनाए के चालू होथे, दिमाग खराब। त बबा जानत हे अतका टाइम बनाथे कहिके। सहीच तो कहिथस, जानत रहिथे कइसे लगथे। बड़ा मुश्किल में बिचारा के पानी निकलथे। त संगवारी हो, हर गर्मी के दिन में ओखर लेवल उतर जथे, गर्मी नहीं सही सके एखर पाए के। त ठीक हे फिर संगवारी हो, यही रहिस हे भाई हमर घर के मिर्चा, देख सकत हव ये दे। अउ हमर बारी में हमेशा एल पाहव, ऐसे बात नहीं है, मतलब कि हमेशा बारी में कुछ न कुछ खोजत रही, काम करत रही, घर में बहुत कम रहिथे। ठीक है फिर संगवारी हो।